तव्हां सुभाणे अचो, तव्हां में ज़रूरी कम आहे। ॻाल्हि कयो, ख़ैर त आहे न? कहिड़ो कमु आहे? फोन ते न, साम्हूं वेही ॻाल्हाइणो आहे। बानू बेगम, वरी बि ख़बर त पवे त कमु कहिड़ो आहे? चयमि त साम्हूं ॻाल्हाईंदसि। जे फोन ते ॻाल्हि करण जी हुजे हा त पोइ फोन ते ई ॿुधायां न। ठीकु आहे, ठीकु आहे, सुभाणे मां पहुची वेंदुसि। इहो ॿुधाए वक़्तु कीअं पियो गुज़रे? ॾाढी बोरियत पई थी। पोइ बानू बेगम तूं मूं वटि वापसि हली आ? न, वक़्तु गुज़ारे वेंदसि। ठीकु आहे, तुंहिंजी मर्ज़ी बानू बेगम। सुभाणे ज़रूर अचिजो, को बि बहानो न कजो, तव्हां सां ज़रूरी ॻाल्हाइणो आहे। हा हा, पहुची वेंदुसि। सम्झा थो त बानू बेगम खे मूं बाबति शक थी आहे। सुभाणे जे घर वियुसि त उहो मुंहिंजे लाइ ज़रूर को न को मसइलो खड़ो करे छॾींदी। चाचा, हाणे तूं फ़ैसिलो कर। मां मरी मरी बची आहियां। जेकॾहिं माई सियाणी साईं मुर्शिद खे न वठी अचे हा त अॼु मुंहिंजो कमु पूरो हो। चाचा हिन जा अजाया वहमन, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। भले साईं ते हथ रखाए कसम वठी ॾियो, असां मथां तावीज़ न कया अथसि। माई वसाई छोरीअ खे सज़ा ॾियणु खपे। कसम सां चाचा मां कुझु बि न आहे कयो। चाचा ॾिसी तूं छोरी जा कर। हा चाचा, हेॾा आऊं चयो त ॿुधा तव्हांखे त तव्हां पाण विढ़नि छॾियो ऐं मूंखे ख़तम करे छॾे। मां हिनखे कुझु न चवां। दुआ ॿीहर जे तो तावीज़ कराइण शुरू कया हिन सूखड़ीअ मथां त पोइ हिन घर में तुंहिंजो रहण मुश्किल आहे। ये आख़िरी ग़लती समझी तोखे माफ़ थो कयां। ॿीहर माफ़ीअ जा गस बंदि हूंदई। छा बंदि हूंदई? मुंहिंजी का बि ग़लती न आहे। अजाया मूं ते इल्ज़ाम था हणो। इहो कमु सॼो माई सियाणी जो आहे। घर में तावीज़ उहा विझी वई आहे, उन ते तव्हां ख्यालु कयो। जादो, ओ जादो, पानी कटो दे रखो हाथ में। जादू ख्याल से मुंह वॾो कयो कि मां ट्रप न कोन पे ॾिना न। जादू वारो करके के वठी अचो। टंग बस वही टंग लाइ कटाइणी पवंदी राजा। वारो करके बाथे के वठी के चोरे के वठी हिम्मत कर जादू ते मुंहिंजो मुंहुं चाटती ॾिसी। तूं बि थोरो पंहिंजो ख्याल त करी हा न। छा ॾिसां ज़र पिची छा मां त सम्झां थो त पाड़ो पटिजी वई राजा। हिम्मत करके के वठी बाबाऊं खे ॿुधाए हिम्मत कर ॾाढो सूर आहे। ॾिस चङी तरह ॾिस मथां ज़रब जी पई हुजे। छा संभालिया जंग टुकर ते तूं तुझे राजा छा संभालिया। जादू बाबाऊं खे ॿुधाए ख़ुदा खे बि के बाथे के वठी के कुंभर के वठी या कर पंहिंजे चोरे के वठी अचे मुंहिंजी जमादारी कयो। मां मरी वञा थी तूं रुगो पाण खे त संभाल न। दाऊं त घटि कर। वञी ॾिसांस थी भॻो छोरो हक़ बता चे न। तूं वञो न के वठी अच त मुंहिंजो जेको पिलो करे मां ते से मरी न वञा। वञण कर देर न कर पी न बस वञो ई अच। वञा थी मोटर वारी के जाए करणो पवंदो। जेकॾहिं अदा वॾे थी असां बि सुस्त थी वियासीं त दिलबर वारा नंबरवार असां सभिनि खे सटको ॾींदा। अदा दिलबर वारनि खे कॾहिं बि बख़्श कोन कंदासीं। ये निभाग हथ था अचनि न। उहे हिते हथ कोन ईंदा। उन्हनि जे ॻोठ हलणो पवंदो। उहे पंहिंजी ज़मीन ते ई धिका खाईंदा हूंदा।
कॾहिं कॾहिं हेॾे बि निकिरंदा मूं अलाए केतिरा दफ़ा उन्हनि खे होटल ते ॾिठो आहे जेकॾहिं हिते अची आहे न उन्हनि खे दिलि सां सॾिको ॾींदासीं जेकॾहिं ओॾे हलियासीं न उन्हनि जा ॻोठ वारा उते विच में अची वेंदा जेकॾहिं हू असांखे हिकु महीनो हथ न अचनि असां हुननि जो महीनो हिते इंतज़ार दादा मां चवां थो त असांखे हुननि जे ॻोठ हलणो पवंदो उहे ज़मीन ते या पंहिंजे माल सां गॾु असांखे अची था उहे हिते छो बीठा आहिनि हथियार खणी ओॾा निकिरी था दादा हिन वक़्तु टाइम घणो थी वियो आहे पंहिंजे घर निकिरी विया हूंदा सुभाणे हुननि ॾांहुं निकिरी हलंदासीं हुननि जी ज़मीनुनि ते वेही रहंदासीं जेको बि आयो न असुल हाफ फ्राई करे छॾींदासीं दादा नंढड़ो पुल तमामु घणो हिरी वियो आहे सुभाणे जेकॾहिं असां ॿी नौकिरी रखूं उहा नंढड़े जो ख़्यालु न करे ऐं नंढड़ो पुल सां सेट न थिए त पोइ मूंखे ॿुधायो असीं परेशान कोन थींदासीं नंढड़े खे मां सम्झाईंदसि बानू बेगम तुम घणो वक़्तु हिते रही कोन सघंदी तूं जॾहिं ॻोठ हलंदी त पोइ ही नंढड़ो नई नौकिरी से मसइलो पैदा कंदो इन नौकिरियाणी खे मूं कढण जो चयो आहे नंढड़े खां वधीक त तव्हां परेशान थी विया आहियो अहिड़ी ॻाल्हि न आहे बानू मां इहो पियो सोचां त हीअ ग़रीब औरत हिते कम सां नज़र आहे जेकॾहिं असीं हिनखे जवाबु ॾींदासीं त बेरोज़गार थी वेंदी असांजो वक़्तु चङो पियो गुज़रे बानू बेगम अजायो हुनखे जवाबु ॾियूं हुन मां कहिड़ो फ़ाइदो रोज़ी ॾियण वारो त रब आहे जंहिंजे लाइ हिकु दर बंदि थिए थो न त 10 दर खुली था वञनि तव्हां छो पिया परेशान थियो जीजा मूं आख़िर कहिड़ो ॾोह कयो आहे जो तूं मूंखे हितां गॾी थी छा तूं लिकी लिकी असांजूं ॻाल्हियूं पई ॿुधी न जीजा मां त सिर्फ़ इहा ई ॻाल्हि ॿुधी कूड़ छो पई ॻाल्हाई सच सच ॿुधाए तूं असांजूं लिकी ॻाल्हियूं पई ॿुधी न ख़ामोश छो ई मुंहिंजे सवाल जो जवाब ॾे ज़ुलेखा तूं अंदर हल हिते बि पहिरियां मुंहिंजे सवाल जो जवाब ॾे छा थी आहे तोखे बानू मूंखे ॿुधाए पहिरियों त तुंहिंजी तबियत एॾी तेज़ न हुई हाणे त नंढड़ी नंढड़ी ॻाल्हियुनि ते कावड़िजो थी वञी अजायो नौकिरियाणी खे बीहारण या न बीहारण त एॾो वॾो मसइलो खड़ो कयो अथई हा जीजा मां इहे ॻाल्हियूं ॿुधां पई हुनजे करे त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि पिया कयो इनजे करे मूं तव्हां ॾांहुं कन ॾिनो साईं नौकिरियाणी न आहे हिन सां तव्हांजो कहिड़ो रिश्तो आहे इहा तमामु जल्द ख़बर पइजी वेंदी जॾहिं तोखे पूरी पक थिए ऐं पक्का सबूत मिलनि पोइ पुछा ॻाछा कजे फ़िलहाल तूं माठ करे पई चाचा अदीअ खे साण करे मुंहिंजी शादीअ जी वञी तारीख़ वठी चओ हाणे मूंखे घणो इंतज़ार कोन थो थिए गोदाम मुंहिंजे वञण जी का ज़रूरत कान्हे हिन खे मान न त वञी तारीख़ वठी अचे चाचा तव्हां वॾा आहियो तव्हांजो हलण लाज़मी आहे को बि फ़र्क़ु कोन थो परे वञी तारीख़ वठी अचो जॾहिं तोखे जवाब ॾिनो त पोइ आउं वञी पहिरें थो वञी मुंहुं ॾियां तारीख़ वठी ईंदुसि वञी भला सभु चओ पिया त मां राति वेंदसि अदी जेकॾहिं चाचा चवे थो त वञी तूं थी अचु न जेतिरो जल्द थिए न मुंहिंजी तारीख़ वठी अचु अदी मुंहिंजी ॻाल्हि ॿुध सुल्तान वारा खणी कुझु बि चवनि न पर तोखे शादीअ जी तारीख़ ॾेई पोइ मोटणो आहे ऐं ईअं न थिए जो सुल्तान वारा चवनि फसल आहे त पोइ ॾींदासीं तारीख़ तोखे हर हाल में वठणी आहे तारीख़ वठी पोइ मोटंदसि अदा तूं परेशान छो थो थी आई वॾी हीअं त तकड़ करे थो त वञी मुंहिंजी तारीख़ वठी अचो मुंहिंजी शादी कराए छॾियो जॾहिं ॿी शादी कंदो न पोइ हिनखे ख़बर पवंदी हुई त ॿ शादियूं ज़ालूं कीअं थो पालजनि कीअं पालींदो पोइ ख़बर पवंदी घणे वीह सौ आहे चाचा हाणे छा थींदो जेको थियणो हो थी वियो इहा सलाह ॾियणी त उन वक़्तु ॾियां जेॾी महिल मां रिश्तो पोइ घुरां पोइ थी सघे थो त मां मुड़ी वञा पर हाणे त रिश्तो पको थी वियो आहे हाणे मां काॾां मुड़ंदुसि शादी त करणी आहे मूंखे भले तूं बि ॾिस मोरी एतिरो ॾिसंदा मज़ो